कंजूस सेठ रहय, अब्बड़ अबाध धन संपत्ति, पैसा, गाड़ी, मोटर, बंगला सब रिहिसे, बाकी मंदिर एकर सेती नी जाय कि पैसा चढ़ाय लगही। वही टाइम में गंगा नदी के किनारे में 20 किलोमीटर में ओकर घर रहय, वो सेठ के, कंजूस सेठ के। त गंगा में सब नहवइया जाय, त ओकर बाई ह, ओकर पत्नी, धर्म पत्नी ह, बहुत जिद करिस सेठ के, ते कभू दान पुण्य नी करे हस, कभू 1 रुपया भगवान में नी चढ़ाए हस, तो कम से कम गंगा नहा के त आ जाते ते, तो जीवन तरतिस। अइसे वो कथे, गंगा नहाय जाहूं, त पंडा मन बइठे रथे, वो पंडा मन ला पैसा दे लागही, तेकर सेती नी जांव कथे। ओकर बाई कथे, आह, अतका कंजूस मत करे कर ना, कम से कम गंगा तो नहा लेते। हाँ? अब ओकर पत्नी जिद करिस त कथे कि गंगा नहाय जाहूं, जाहूं, बाकी ऑटो वाला 20 रुपया लेथे इहां ले, तब ऑटो में काबर जाहूं मैं, तेकर ले रेंगत रेंगत जाहूं। अइसे कि 20 किलोमीटर रेंगत चल दिस वो सेठ, अतका कंजूस, अब 20 रुपया ऑटो वाला लेही। अब नदिया में चल दिस, गंगा नदी में, देखथे सब झन स्नान कर, सब झन नहाव मत। अउ मेर पंडा मन सब पार में बइठे रहय, देव जजमान कुछ दक्षिणा दो कि। वो सेठ समझ गे, फेर दक्षिणा दे लागही, तेकर ले नहीं, मैं नी नहांव कथे। अब रेंगत, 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 रेंगत किनारे किनारे 10 किलोमीटर ऊपर चल दिस। अब सुनसान जगह देखत हे, कति करा नहांव मैं, जे मेर पंडा मत रहय, तिच करा नहाहूं कथे, एको रुपया देल घलोक मत लागे गे। अब ओला एक जगह दिखथे कोन? शमशान घाट, जिहां कोनो नी रहय। शंकर भगवान समझ गे, ये कंजूस हे, 1 रुपया कभू जीवन में दान दक्षिणा करेच नहीं हे, एकर बाई जिद करिस तेकर सेती गंगा नहाय ला आगे, बाकी आज तोला नी छोड़ंव कहिस। शंकर भगवान कहाँ रथे? मरघट्टी। शंकर भगवान पंडा बाबा बन गे। अब ये कपड़ा लत्ता जल्दी उतारिस, कोनो मत देखय कहिके शमशान घाट में, अउ चुभरुक चुभरुक जल्दी डुबकइया मारिस अउ निकले ल धरिस गा। ततके बेर देखथे पंडा खड़े हे। अउ पंडा कोन बने हे? बाबा भोलेनाथ। जजमान, दान दक्षिणा करो कथे, ए ददा, मैं फोकट वाला होही काहत रहेंव, मैं नहात रहेंव शमशान घाट में, कोन हे किहिस? नहीं जजमान, दक्षिणा तो देना पड़ही किहिस। तब वो कंजूस सेठ काय कहत हे? कंजूस सेठ कहत, कतका देर लगही बाबा कहत, अरे कम से कम 100 रुपये चढ़ा दे किहिस। अब वो कंजूस सेठ के दिमाग खराब, एक तो मैं पैदल आए हूँ, 20 रुपया ऑटो के बचाए हूँ, मैं फोकट में नहाहूँ कहत रहेंव, ये पंडा 100 रुपया मांगत हे कथे। 100 रुपया तो नहीं है पंडा बाबा कथे। तो एक काम करो जी, 50 रुपया दे दो, गंगा स्नान किए हो बेटा, दान पुण्य करो कथे। अब कथे 50 रुपया घलोक दे लागही, 50 रुपया घलोक नहीं है पंडा बाबा, थोड़ा कम करना कथे। शंकर भगवान सोचथे अब्बड़ कंजूस हे गा, चलो 25 रुपया चढ़ा दो कथे। फेर सोचे लग जाथे, त अउ कम नहीं होही, अउ कम नहीं करबे पंडा बाबा कथे। और कितना कम करूंगा जी, 100 का 50 हो गया, 50 का 25 रुपया हो गया, अरे काम करो 10 रुपया चढ़ा दो कथे। 10 रुपये म अउ कम नहीं होही का कथे। अब अतका कंजूस, 10 रुपये म अउ कम नहीं होही का कथे। एक काम करो, 1 रुपया चढ़ा दो, चलो गंगा स्नान किए हो। 1 रुपया घलोक देच ला लागही पंडा बाबा कथे। 1 रुपया देच ला लागही गा। अरे एकर कर का जजमानी करूं, चलो 25 पैसा दे दो जी कथे। 25 पैसा दे के दान पुण्य करो बाबू कथे। घर में आके लेगबे त नहीं चलही गा कथे। ओहू 25 पैसा घलोक नहीं निकालत कथे, घर में उधारी में रही त नहीं चलही कथे। शंकर भगवान सोच डरिस हे एकदम, एकदम कंजूस, मतलब कंजूस हे, 1 रुपया नहीं निकाले। चलो घर में आके ले जाऊंगा कथे। जाओ किहिस, फ्री कर दे। अब रेंगत रेंगत फेर ऑटो में 20 रुपया लागे, फेर रेंगत रेंगत नदिया ल आगे। एको रुपया खर्चा नहीं करिस, गंगा नहा के आगे। ओकर बाई पूछिस, गंगा नहाए हस? नहा डरे। बढ़िया बढ़िया नहा, एकदम चुपचाप नहा ले। अपन बाई घलोक नहीं पता, एक झन पंडा मिले रहिस कि, अउ चुपचाप सूत गे गा। अउ शंकर भगवान तो जानत रहिस। अउ जइसे शंकर भगवान जइसे वो पहुंचिस, तइसे ओकर घर में आगे। बाबू जजमान, अइसे कथे। ए दादा, उधारी का तो दू चार दिन, चार दिन का पेट तुरंत आगे। अपन बाई ल कथे, आवाज ला सुन डरिस, एक काम कर, घर में नहीं है कहि दिस। अब ओकर बाई निकलिस, कथे घर में नइ हे ओहा, त कहाँ गे हे? उही कोती गे हे कहिस। वो कथे, उही कोती गे हे बबा, अइसे कथे। अच्छा, जजमान उधर गया है? कथे, हाँ, ठीक, हम बैठे रहेंगे जब तक आए नहीं आएगा। अब बइठ गे। अब ओकर बाद में फिर कथे, थोड़ा देर में जजमान आइस? कथे, हाँ, आइस हे, थके तेकर सेती सुते हे कहि दिस। अच्छा चलो ठीक है, विश्राम करने दो, जजमान है, कैसे करोगे, सोने दो कहि दिस। त एक काम करो, अइसे कथे गा ओकर पत्नी, एक काम करो बेटी, कुछ चाय पानी के व्यवस्था करवा दो जब तक सोया है। ये दादा, फेर खर्चा होही, चाय पानी पियाय लगही एला। तेकर ले एक काम कर, फेर जाके पूछिस, का बता देंव? भाई के कहि दे ना, तबीयत खराब हे कहि दे जा। अब ओकर बाई फेर आइस गा, बाबा तो बने हे पंडा, शंकर भगवान। वो कथे, ओकर तबीयत खराब हो गे हे, अइसे कथे। अरे, तबीयत खराब हो गे, अब मैं जजमान हे, अब तबीयत खराब हे, त मैं जब तक रही नहीं उठही, तब तक बइठे रहिथों। एक काम करो बेटी, कथे, भोजन पानी के व्यवस्था करवा दो, कथे। ये दादा खवाय पियाय लग जाही। फेर पूछथे, भोजन पानी कहाँ, कइसे कहाँ? कहि दे ना मर गे कहिके। तोर झंझट खतम। जियत आदमी ला ओकर बाई कथे, ओ चल दिस, चल दिस। पंडा बाबा कथे, कहाँ चल दिस? ओ तो ऊपर चल दिस कथे। ये बड़ा विचित्र हे, गंगा नहा कइसे सुबह कन गे, शाम कन चल दिस कहा। ले कोई बात नहीं बेटी, ते आराम कर, काबर पति चल दे हे। तब मैं व्यवस्था ल मैं कर देथों, गांव भर में मैं ही घूम देथों कहिके पंडा बाबा बन के शंकर भगवान बला डारिस। आ जाव गा, मोर जजमान ह चल दिस कहिके। अब चल दिस कहिके त गांव भर के सकला गे। अब गांव भर के सकलाइस त चिता विता पर चक्कर अब चल गे। अब वो अतका पान कंजूस हे गा, योग जानत रहय, वो सांस ला बंद करके सुत। गांव वाला मन बांस वांस लान के झैली वैली बना के सुता के रख डारिस। अब बोलो तो उठिस गा, हाँ? अब ओला बांस छोड़ के बढ़िया लेगे ल धरिस। अब ओकर बाई चिल्लावत, "नहीं मरे हे, नहीं मरे हे।" अब पंडा बाबा कहाथे, हो सकथे कि काय पति खतम हो गे हे, तेकर दिमाग में जोर आवत हे, तेकर सेती कहाथे नहीं मरे हे। नहीं होय बेटी, तोर दिमाग में हवय नहीं मरे कहिके, एला लेगो का, सही में नहीं मरे, ये सही में नहीं मरे हे। देखव गा, एकर दिमाग में एकदम ज्यादा साठ आ गे हे, एला कोंटा कोती लेगव रे भैया, अउ एला, अउ उठत घलोक नहीं हे, वो बता, ओकर कंजूसी के मारे वो चैली में सुते, सांस ला रोक रहे। अब ओला बोहो के लेगे गा, ओकर बाई ला कमरा में रख दिस। अब वो कहाँ चल दिस? शमशान घाट तक। अउ सांस ला रोके च, यहाँ का कंजूसी गा, 25 पैसा दे बर अपन प्राण ला त्यागत हे। अब ओला चिता में सुता डरिस। अब शंकर भगवान कथे धीरे से, "ए बेटा," कथे, "कइसे?" "अब तें ना सही साट में जाबे," किहिस। "तें नहीं उठबे ना, मतलब तें सही साट में जाबे," जानत रहिस। "एक काम कर, मैं भगवान हरों," अइसे कथे। अइसने किहिस गा, "मैं भगवान हरों, मैं पंडा नहीं हूँ।" अइसे आँखी फट ले खोलिस, चुपचाप देखथे तू पंडा। फेर आँखी पंडा नहीं, तें भगवान नहीं होते। कल्ला ये दादा कथे। तब ओला कथे, "जजमान, कुछ मांगबे? तोर आखिरी चिता म आग लगाने वाला।" "एक काम कर ना बाबा," कथे, "कइसे?" "वो 25 पैसा लागत तेला छोड़ दे ना," कथे। कल्ला ये अइसने जजमान मिले गा, जे 25 पैसा लागत तेला कथे छोड़ देबे ना, मैं जिंदा हो जाहूं कथे। शंकर भगवान कथे, "ए मस्तू बाबू," कहिस, "मोला 1 रुपया नहीं चाहिए रे तोर," कहिस, "बाकी तोर कंजूसी नहीं, मोर जीवन ला भलो खुश कर दिस," कहिस। अइसने कंजूस मत होना संसार में। हाँ? कंजूस जीवन में नहीं है दाई। कलयुग में सिर्फ कहे ना, दान से बड़ा धर्म कुछ नहीं है कि कोई चरण नहीं बचे हे, न तो सत्य है, न दया है, न तो तप है, सिर्फ एक बचे हे तो सिर्फ दान, और वो भी अच्छा कार्यों में लगा देना। ये धन रूपी पूंजी ला, लक्ष्मी ला ना, सही रूपी में लगा देना। रामायण में, भगवत में, गीता में, पुराण में, जहां भी संत समागम होवत हे, किसी गरीबों को खिला देना, ये सबसे बड़े पुण्य है कि इससे बड़े संसार में और कुछ नहीं। बाबा ला पाना है, शंकर भगवान ला पाना है, नारायण ला पाना है, संसार में देवी देवता ला पाना है, तो किस कभी जीवन में कभी धर्म के प्रति जाना है तो दान ला बचा के रखना है। कि आओ सुंदर भाव के साथ में भजन के बाद, ये भजन पश्चात आप मन के आरती करना है। एक छोटा सा प्यारा सा भजन ले लेथन, ओकर बाद में आरती, और आरती पश्चात में आप मन से सादर विदाई चाहबो, है। तो आओ सुंदर भाव के साथ में।